धुर्रा छड़ाओ यात्रा अउ जबर आम सभा, 17 जून 2018, दिन रविवार, बेरा बिहनिया 11 बजे ले। धरसीवा चरौदा चलव, धरसीवा चरौदा चलव, धरसीवा चरौदा चलव। धुर्रा छड़ाओ, धुर्रा छड़ाओ, धुर्रा छड़ाओ यात्रा अउ जबर आम सभा। जुर मिलके करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। धुर्रा छड़ाओ, धुर्रा छड़ाओ, धुर्रा छड़ाओ। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी, महामाया दुर्गा काली मन। संगवारी हो, हमर धरसीवा विधानसभा हा डॉक्टर खूबचंद बघेल के, डॉक्टर केशव सिंह के भुइयां आय। परदेसियावाद हा आज ये पावन भुइयां ला नरक बना दे। हमन अपन घर कुरिया के चाबी ला एक परदेसिया के हाथ में धरा दे हवन। हमर धरसीवा आज कलपत हे, रोवत हे। ये परदेसिया जनप्रतिनिधि हा उद्योगपति मन के हाथ म धरसीवा क्षेत्र के सौदा कर डरे हे। सिलतरा, मूरा, पेंड्रावन ला बेच भांज के खेती खार चौपट करवा दे। सेठवा मन ला संरक्षण देके आम जनता ला भयंकर डस्ट अउ प्रदूषण के चक्रव्यूह म फंसा दे। बाहिर ले आके गांव-गांव म हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला आपस म लड़वा के खुद राजधानी म बइठ के मजा उड़ावत हे। आवव, सब छत्तीसगढ़िया सकला के ये परदेसिया नेता के चलाकी के धुर्रा छड़ाबो। ये परदेसिया ह सिलतरा के प्रदूषण, मजदूर मन के शोषण के खिलाफ सदन म कोंदा बन जथे। आनी बानी के नकली मुद्दा उठाथे। धरसीवा बर मुंह सिला जथे। आम जनता के मजदूर समर्थक आंदोलन मन ला कुचले बर धरसीवा सिलतरा ला सैनिक छावनी बनाथे। धारा 144 लगाथे। उद्योगपति मन ला सकेल के मुख्यमंत्री ले सेटिंग करवाथे। हमरे भाई बंधु मन ला भड़का के हमरे खिलाफ रिपोर्ट लिखवाथे। रात के अंधियारी म मूरा पेंड्रावन के बांध ला अपन पार्टी के आदेश म बेचवाए के साजिश करथे। बिहनिया जनता के आंखी म धुर्रा झोंके बर नकली आंदोलन के नौटंकी करवाथे। सरकारी अधिकारी मन ले राजनीति करवाथे। जनपद के जुन्ना परदेसिया अधिकारी के जरिया फोन करवा के छत्तीसगढ़िया पंच सरपंच मन ला फंसवाए अउ जेल भेजवाए के धमकी देवाथे। हर चुनावी वर्ष म कथा भागवत करवाथे। बाकी के 4 साल कोन खोदरा म लुकाथे? धर्म के नांव म जनता ला भरमाथे, लाखों करोड़ों रुपया कहां ले पाथे? धरसीवा, सिलतरा, सिलियारी, खरोरा म बाहरी मनखे मन ला लान लान के कोन बसाथे? अपन वोट बैंक कोन बनाथे? छत्तीसगढ़िया मन ला पट्टा निरस्त करवा के बेदखली के धमकी अउ गरीब के भुइयां ला हड़पे के इल्जाम काकर ऊपर लगे हे? धरसीवा विधानसभा के रहवइया दिव्यांग स्वर्गीय भाई योगेश साहू ला क्षेत्र म अतना उद्योग रहे के बावजूद बेरोजगारी ले तंग आके रमन सिंह के अंगना म आगी लगा के मरे ले काबर परथे? त हमर भाई बहिनी हो, जान लव, गुन लव, समझ लव, जेन हमर भुइयां के मनखे नोहय, वो मन हमर हितैषी नइ हो सकय। बाहरी मनखे मन ला अब दरबार नइ चघाना हे, बल्कि धरसीवा खरोरा के हमर छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा बेटी मन ला धरसीवा के नेतृत्व देना हे। परदेसिया मन के अइसने अउ कई ठिन जुलुम अत्याचार के पुरजोर विरोध करे खातिर 17 जून के होवइया जबर धुर्रा छड़ाओ यात्रा अउ जबर आम सभा म शामिल होवव। 17 जून 2018 दिन इतवार, पदयात्रा बिहनिया 9 बजे रावणभाटा, ग्राम मोहदी ले शिव मंदिर मेला ठउर चरौदा तक होही। सभा बिहनिया 11 बजे ले शिव मंदिर मेला ठउर चरौदा धरसीवा, जिला रायपुर म होही। अगोरा म छत्तीसगढ़िया क्रांति सेना। जुर मिलके करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई।